हाँ, जय धर्मे, जय जोहार दादा। जय धर्मे, एकासे बआलदर? एन बैकुंठपुर कोरिया जिला ती बआलदन। अच्छा, कोरिया जिला ती बआ लगदय। ओ, छत्तीसगढ़ ती बआ? छत्तीसगढ़ नू। कोरिया जिला, छत्तीसगढ़ ती। अच्छा, तो छत्तीसगढ़ नू कोरिया जिला नू, तो असन निंग्है पद्दा के नाम एन्देर? एंग्है पद्दा के नामे खैर एन अक्कुन इस्तक एंग्है पद्दा जिला बलरामपुर हके, कुसमी ब्लॉक। हाँ। डुमरी गुट्ठी ती लगभग झारखंड ही बगले नुम रई, मतलब, 15-20 किलोमीटर ही गेच्छा नू। तो एन गा खैर नौकरी चाकरी ही ती इतरा कोरिया जिला बरचका रअदम। अच्छा, तो नीनिम नौकरी नन्दय का बाबा गर गुट्ठी नन्दय नीनिम? हाँ, एनिम नन्दन, एनिम। ओ, अच्छा, अच्छा। कालरी नू रअदय का एकासे? मला, कालरी नू बलका, एन, मतलब, टीचरशिप नू रअदन। टीचरशिप नू, अच्छा, स्कूल नू रअदय? हाँ, स्कूल नू रअदन। तो ये राज्य सरकार की स्कूल नू रअदय का सेंट्रल गवर्नमेंट की? हाँ, ये छत्तीसगढ़ राज्य सरकार ही स्कूल नू। अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। दव नलख है ना, ख़द्दारिन पढ़ाबअना, सिखाबअना, आर की जिंदगिन कमना, हुरमिन ती कोहा काम। तेंगा नीन कोरिया जिला नू जे असन रअनर, नम्है कुँड़ुख़र एकसन एकसन रअनर अबड़न ती? नम्है कुँड़ुख़र गा इसन कोरिया जिला नू जैसे पटना मंजा केरा, कटकोना, पंडोपारा, चिरमिरी, है ना, चरचा नू बग्गे रअनर, जमे तरतर, उड़ीसा, झारखंड तरतर हूँ रअनर। क्रोसिया ओन्टा मनी अबड़न ती? हाँ, क्रोसिया, कोरिया कालरी। हाँ। और खासकर खदान। तले ओन्टा अनूपपुर गुट्ठी रई, अनूपपुर रेलवे स्टेशन रई ओन्टा। हाँ, रई, रई, अनूपपुर रेलवे स्टेशन बैकुंठपुर ती लगभग मनी कही है ना, 80-90 किलोमीटर बना वैसे। अच्छा, तो अबड़न ती हूँ नम्है कुँड़ुख़र रअनर? हाँ, रअनर, रअनर, अनूपपुर हूँ रअनर। तो आद गन ती कोरिया जिला ती थोड़ा सा अदी ही बॉर्डर ती सुरु मनी के, गेच्छा थोड़ा सा मनी आद। आद गन ती एमपी, मध्य प्रदेश नू मनी के। हाँ, तो ई लेखा नम्है कुँड़ुख़र नीन रअदय असन कोरिया नू, इजगो पटना, बैकुंठपुर और अनूपपुर अबड़न ती क्रोसिया नू हूँ रअनर, है ना, ढेर सारा रअनर नम्है कुँड़ुख़र। तो एन्नेम नम्है बलरामपुर बाचके अज्जो तब एसे मस अज्जो हूँ परब त्योहार गुट्ठी और कार्यक्रम गुट्ठी नन्नर? हाँ, इसन कार्यक्रम मनी बढ़िया एकदम धूमधाम ती चरचा नू, इसन थोड़ा सा दशहरा बेड़ा नू मनी इसन, मतलब असन का, मतलब करमा त्योहार बना चाहिए नम्है कुँड़ुख़र जो मनर करम परब। हाँ, हाँ, हाँ। आद मतलब भव्य रूप नू असन मनाबअना, लेकिन अन्नु कुँड़ुख़र हूँ रअनर और मतलब नन्ना जातिया आदिवासी हूँ अन्नु मतलब शामिल मन्नर। ओ, मुंडर गुट्ठी और खड़िया गुट्ठी, संताली गुट्ठी बा? हाँ, गोंड़र, और कौंड़र। गोंड़र, हाँ, गोंड़र। अन्नु शामिल मन्नर। कंवर, कंवर, कंवर। आदिवासी करमा। ओ। हाँ, सर्व आदिवासी समाज ता करमा मनी कही। अच्छा, सर्व आदिवासी समाज तरती मनाबअदर बा? हाँ, तो, और बाकी कुँड़ुख़र ही करम गा थोड़ा सा अदी ही बाद नू मनी, मतलब, एका ख़ने, दशहरा ही बाद नू मनी आप थोड़ा सा। अच्छा, सर्व आदिवासी समाज तरती गा विश्व आदिवासी दिवस मनाबअनर बा? हाँ, विश्व आदिवासी दिवस हूँ मनाबअनर। बैकुंठपुर जिला मुख्यालय नू। अच्छा, अच्छा। और कुँड़ुख़र एन्दरा दम बा असन मनाबअनर परब गुट्ठी? कुँड़ुख़र इसन एमिम गुट्ठी रअदम बा, इतरा जशपुर तरा मुरुख रअनर इसन कोरिया जिला नू। हाँ। तो इसानी मतलब आना चाहिए, डोर टू डोर, जैसे जे भी कर्मचारी रअनर, चाहे कर्मचारी मिलकर आर गुट्ठा हूँ कादम बा, हन्नी मतलब आए चंदा 10-10 रुपया, 5-5 रुपया, चाहे 100-100 रुपया, जो भी होना चाहिए, सहयोग राशि के कादम ने आगे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो आ ख़ने और बढ़िया परिचय मिल गई, तेकर भेंट मुलाकात मन्नी, तो एन्ने मने एम जोड़ा लगदम धीरे धीरे। 5 रुपया, 10 रुपया बाचके ख़ने गा आद गा पान हूँ मल ख़क्खरई आजकल। हाँ, पान मल ख़क्खरई, लेकिन शुरू शुरू नू ओन्टा मतलब उदाहरण गे। मतलब कि अक्कुन नीन प्रोग्राम अक्कुन मान के चल रहा पद्दा तरा जैसे एका एका एड़पा गुट्ठी नू कर्मचारी मिलकर, आर एसे अक्कुन मान के चल 500, 1000 गुट्ठी नेओम होले गन्ते बड़ा शुरू नू गेच्छा बोंगोर पर, मला कछनखरोर। बिद कालोर कालोर, है ना? हाँ, बिद कालोर कालोर। निम्है प्रोग्राम। मतलब जो भी मनी, 20, 50, जो भी मनी, मतलब आर गही ती सहयोग नेदम, तेकर धीरे धीरे नना बेद्ददम। और बाकी कर्मचारी खैर मन के जो है 500 मीटिंग ओक्कदम ख़ने कन्दम चिदम कि भाई करम गे और सरहुल मनाबअना धूमधाम से। हाँ। ख़द्दी परब। अच्छा, अच्छा, अच्छा। तो इदना ता ख़द्दी परब का खैर धूमधाम से मा मंजा, एन्देरगे कि कोरोना हूँ थोड़ा सा इन्नु आड़ नंजिचा, छेड़छाड़ नंजिचा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, नीन एंग्है ती बहुत उल्ला ती कांटेक्ट नन्ना की कोशिश नना लक्कय, कमेंट गुट्ठी हूँ नना लक्कय, ईमेल हूँ तइके लक्का लगी। तो एकासे नू एंगा याद नना लक्कय। एन? हाँ, हाँ। ई छत्तीसगढ़ तरती थोड़ा सा कुँड़ुख़ चैनल दिन मतलब होना चाहिए, रोजे वैसे एरदन, है ना? हाँ। तो और पुना पुना वीडियो गुट्ठी सजदय ख़ने तो डेली मतलब अपडेट मना रई। अच्छा, अच्छा, अच्छा। तो एन बाचकन कि भाई छत्तीसगढ़ ती ने हूँ मा कछनखरनर भाई, एकासे ननो उन्दुल जशपुर ती आ मैडम कछनखरकी जा, फिर उसके बाद नू एन हूँ थोड़ा सा एंगन हूँ लग्गिया कि मला ईमेल नन्ना चाहिए और जैसे टाइम ख़क्खरो एकास गे, साहिबास गे, तो आस प्रेफरेंस चिओस, तो फिर हाँ, दव नंजकय, दव, बहुत दव, बहुत दव नंजकय कि कम से कम जो नम्है छत्तीसगढ़ ता ता खबर हूँ ख़क्खरा, और विशेषकर बैकुंठपुर कोरिया जिला ता नीन तिंके अस्ता कुँड़ुख़र के बारे नू और एकसन एकसन कुँड़ुख़र रअनर, परब त्योहार के बारे नू। तो ई जानकारी एकासे ख़क्खरो पहें, नीन मल बरना होले मल ख़क्खरो पहें, मला। तो एनका, हाँ, हाँ। एनका बहुत सारा चीजें अज्जो बल्ला लक्कन, बैकुंठपुर गुट्ठी तरा नम्है कुँड़ुख़र रअनर अदिन बल्ला लक्कन, एनका सिर्फ सोचा लक्कन कि कुसमी, जशपुर, बलरामपुर, इबड़ा सीतापुर गुट्ठी रअनर, इतने मखा लक्कन, अदिको तरतन बल्ला लक्कन। तो जानकारी चिच्चके तो कम से कम इन्दा अख़ना तो पड़ारा। बैकुंठपुर नू रअदय तो पूरा ख़द्दर गुट्ठी, परिवार गुट्ठी होरमर रअनर। हाँ, एन परिवार से सहित रअदन। ओ, अच्छा। तो ख़द्दर गुट्ठी कुँड़ुख़ सिखाबआलदय का मला? हाँ, एंग्है गा ख़द्दर मल कर, लेकिन अक्कुन बेंजरका, बेंजा मंजका साल, 1.5 साल मना लगी। ओ, अच्छा, अच्छा, एन्ने कत्था रई। हाँ। हाँ। हाँ, तो ध्यान चिके बा, अक्कु बरओर एका मला का बरओर दिम। हाँ, हाँ, बरओर दिम बा, अदगा विधि विधान है। अदगा विधि विधान के नियम है कि अदगा बरओर दिम। तो थोड़ा सा अक्कु निंग्है ती पहले बात चलता, तो ध्यान चिके ख़द्द ख़र्रन कुँड़ुख़ सिखाबअना रई। और परब त्योहार डंडी रीति रिवाज जे भी रई नम्है, है ना, इतिहास रई, अबड़ा गुट्ठिन जरूर तेंगके गुट्ठी। हाँ। और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नीन एरदय, तो अन्नु एन्दरा कुँड़ुख़ गुट्ठिन गा एमन बेस लग्गी इसन, इसन एम हर बिफे बअना चाहिए, चाहे एतवार बअना चाहिए, उला बैठक हूँ इदम बआ, तो मतलब जो भी नम्है पुरखर ता अद्दी धर्म बअना चाहिए, चाहे सरना धर्म बअना चाहिए, अदिन थोड़ा सा प्रोग्रेस नना ही कोशिश नन्दम। अच्छा, अच्छा। एन्देरगे कि जशपुर गुट्ठी ता दादा बगर इसन अगल बगल नू रअनर बआ, तो अगर बढ़िया नेतृत्व नन्नर। हाँ। तो अच्छा, और इदरी में नम्है कुँड़ुख़र गही तरक्की खतरी गे, चाहे इदरी सामाजिक विकास खतरी गे, या तो सामूहिक रूप से परदा खतरी गे, अन्य किसिम की मीटिंग गुट्ठी नन्दर। जैसे सहयोग, इन्हें सहयोग नन्नर, हाँ। इन्हें का, है ना? हाँ, जैसे नेकाम सहयोग जरूरत रई, अबड़ारिन सहयोग गुट्ठी नन्दम। खैर, अन्ने कोहाँ लेवल ती गा या तो फिर मतलब विस्तृत रूप ती इसन थोड़ा सा मतलब सहयोग टाइप ती गा संगठन थोड़ा सा अरगी मना गे, लेकिन धीरे-धीरे मनो बेसे लग्गा ली। एन्देरगे कि उनुम कदम, उनुम कदम मन्ने मन्ने आगे बढ़ना पड़ा रई। हाँ, हाँ, जैसे नम्है कुँड़ुख़ कार्यक्रम है ना, अजे परब त्योहार का अलग कत्था है कि परब त्योहार का मनाबअनर दिम होरमर आलर मनाबअनर। तो अदी के संगे संगे जैसे नम्है कुँड़ुख़ कत्थन बढ़ाबअना रई, है ना, अदी के विकास खतरी गे या कुँड़ुख़ कत्था खतरी इन्द्रिम कार्यक्रम उइया खतरी गे डंडी ही कंपटीशन चाहे कविता गोष्ठी बआ, चाहे इन्द्रिम कुँड़ुख़ कत्था के बारे नू या फिर इन्द्रिम सामाजिक बेंजा काजी गुट्ठी ही नू सहयोग चिअना रई, चाहे अन्नेम किसिम की नीकिम जे हॉस्पिटल नू जैसे ज्यादा खर्चा मना लगी तो आरिन सहयोग नन्ना रई। एन्ने किसिम भी नना खतरी गे संगठन की जरूरत मनी। तो अबड़ा गुट्ठी गे पहल नना। हाँ, अबड़ा गुट्ठी गे थोड़ा सा ओन्टा बना चाहिए, समूह बना चाहिए, चाहे समिति कम से कम रई, जैसे नेकानिम बहुत बड़ा सानिम एकअम पेल्लारिन चाहे जोंख़ारिन, तम्बा तंग्यो गारिन गेच्छाम पढ़ाबअना रई, तो अचानक नू एडमिशन उक्की गे फीस मा ख़क्खा बेद्दी, तो अबड़ा गे ओन्टा थोड़ा सा फंड खर्चा रई, तो आद मतलब, हाँ, मतलब कम ब्याज नू 1-2% बना बेसे, ताकि आ फंड हूँ थोड़ा सा अम्बन मुलुखन, और मतलब बना चाहिए कि रोजी रोटी चाहे कारबार हूँ चलना चाहिए, इस टाइप के। हाँ, हाँ। हाँ, मने वक्त नू जरूरत बजू, इमरजेंसी नू आलर गे पैसा जुगाड़ मन्ना ती बहुत कोहा हिके बा। है ना, अचानक हॉस्पिटल काना मंजा, एकसन ऑपरेशन नन्ताना मंजा, तो कई को आलर गुसन पैसा अंदा मल रई। तो अगर संगठन मनर की अगर ई फंड अगर जुगाड़ नंजका ती, अमूल हूँ नेका गे जरूरत मना ओंगी तो काम बना। कुँड़ुख़ वर्ल्ड जे चैनल चलाबआ लगदम, अबड़ा आ चैनल नू एकासे प्रोग्राम चिअना लगो, और एकासे दव मनो, अबड़ा गुट्ठी नीन सुझाव गुट्ठी चिआ बेद्दे। कुँड़ुख़ चैनल नू प्रोग्राम खैर निंग्है गा बहुत ही बड़ा, मतलब, ये बना चाहिए, बहुत ही विस्तार रूप ती प्रोग्राम रई। एन्देर कि एंगा गे गा कुँड़ुख़ लिपि जो एन्देर तोलोंग साय लिपि का एन्देर लिपि, तोलोंग सिकी। हाँ, तोलोंग सिकी। आ लिपि एंगा बहुत बढ़िया लगिया, एन्देर कि जैसे केरला या तो फिर आंध्रा बना चाहिए, तो उड़ीसा, जितना भी इबड़ा मतलब अलग-अलग राज्य रई, अबड़ा नू अबड़ा रई अलग भाषा रई, तो अबड़ा रई लिपि रई, और आद जैसे बना चाहिए नम्है आठवीं अनुसूची नू आद शामिल रई, तो नम्है हूँ मतलब कोशिश मन्ना चाहिए कि तोलोंग सिकी लिपि अदिन मतलब आठवीं अनुसूची नू शामिल नना गे प्रयास नन्ना चाहिए। हाँ। एन्देर कि थोड़ा सा कुँड़ुख़ गा कछनखरनर बहुत, लेकिन अदिन लिखना ही मतलब प्रैक्टिस मल्ला, लिखना, लिखा गे मतलब बलनर बा, मान के जे एन हूँ बलदन, बआ गे फिर अख़दन कछनखरआ गे। लेकिन लिखा गे अक्कु सन्नी ती अगर सिखरका होले बढ़िया अख़ोम पहें, एक्सपर्ट। इन्नेला एंगा थोड़ा सा मतलब पछतावा बनी कि बआ गे अख़दन, लेकिन थोड़ा सा अगर लिखा गे हूँ अगर सिखरका रहचा सन्नी ती, तो मुरुख दव, कम से कम लिखा गे एन हूँ थोड़ा सा टीचर हिकदन तो कम से कम सिखाबओन पहें अपन अपन अड़ोसे पड़ोसे नू जो भी कुँड़ुख़ ख़द्दर रअनर अबड़ारिन, है ना? हाँ, तो पहले गा ई लिपि मल रहचा, नीन सन्नी भी बआलदय, तो एका बीरी नीन सन्नी रहचकय, आ बीरी तोलोंग सिकी रआ मल रहचा, इदी गा आविष्कार मंजकी रई 2006 आसपास। अच्छा, अच्छा, हाँ। 2006 आसपास मंजकी रई। और अक्कुन मान्यता हूँ ख़क्खरकी रई झारखंड सरकार ती और वेस्ट बंगाल सरकार ती। और भारत सरकार ती, झारखंड सरकार, झारखंड सरकार नू जैसा डुमरी नू आ स्कूल मल्ला ओन्टा, हाँ। लोहर डिप्पा। हाँ, हाँ। आ स्कूल नू मतलब निंग्है थ्रू जानकारी ख़क्खरा, कहीं मुरुख दव लगिया। अगर थोड़ा सा समय रहचका या तो आ स्कूल खुलरा, आ समय नू अगर मान के चलरा एडमिशन होना बेसे उम्र कोनो रहचका होले, एम हूँ ओम बेसे लगिया। हाँ, असन आ स्कूल गही स्टैंडर्ड कुँड़ुख़ और रीति रिवाज बिड़ा गुट्ठिन गा सिखाबअनर दिम असन, और आदिवासियत की भावना जगाबअनर, और दूसरा, तीसरा चीज की आर स्टैंडर्ड बरकरार उइका ननर, इंग्लिश नू पढ़ाई मनी, हाँ। इंग्लिश मीडियम रई और कुँड़ुख़ पढ़ाबअना, ओन सब्जेक्ट मनी एक्चुअली, पहला क्लास ती 10वीं क्लास गूटी कुँड़ुख़ नू पढ़ाबअनर ओन सब्जेक्ट। और बाकी इंग्लिश की आ स्कूल जो है, एम्है एड़पा ती ज्यादा गेच्छा मल्ला, मतलब 15-20 किलोमीटर मनी अनसा लग्गा लेंगन। बलरामपुर ती? हाँ, कुसमी ब्लॉक ती। हाँ, अन्नेम रई, अन्नेम रई, हाँ, अन्ने 50 किलोमीटर करीब मनो लग्गा। हाँ। हाँ, तो 50 किलोमीटर। एम्है एड़पा एन्दरा है कि थोड़ा सा झारखंड और छत्तीसगढ़ ही बॉर्डर नू, मतलब 10-15 किलोमीटर ही अंतराल नू वैसे रई। हाँ। तो आ स्कूल गही स्टैंडर्ड हूँ अच्छा रई बा, अस्ते कुना बहुत आलर यूएस गूटी चइल केरर। कई जना आलर गा, हाँ। आरिन गा, एनी बआ लगदन बा, ओन्टा गा, एंग्है ती कछनखरस उन्दुल। अइय्या पढ़चस बा आलोस कुजूस, आस अक्कुन यूएस नू रअस। और ओन्टा वैज्ञानिक हूँ बंचस केरस, असन नासा नू रअदस का मनो। तो मतलब कुछ स्टैंडर्ड आ स्कूल गही रई तब इन्ता कोहा कोहा ओहदा नू आलर काला मतलब। एकदम बहुत बढ़िया स्कूल कुँड़ुख़ रई, कुँड़ुख़र गे, मतलब बअना चाहिए, असन 80%, 90% मतलब बअना चाहिए, नम्है कुँड़ुख़र गे, आदिवासिर गे प्रेफरेंस चिअनर असन एडमिशन गे, तो ई बढ़िया, मतलब ई कत्था, मतलब एंगन बहुत एकदम, बहुत सुपट लग्गिया, 100% बअना चाहिए। हाँ, असन पहला प्राथमिकता रई कुँड़ुख़र गे। कुँड़ुख़र की पहला प्राथमिकता, ओकर बाद अगर सीट खाली रई, होले नन्ना आदिवासी नू नन्ना जैसे असन रअनर बिढोर गुट्ठी और मुंडा गुट्ठी जे भी रअनर बरआ बेद्दनर, तो आ बछरका सीट नू होअनर आरिन। मला होले का प्राथमिकता का कुँड़ुख़ारिन। छत्तीसगढ़ नू हूँ अक्कुन जे ये नया सरकार बरचकी रई, आद जितना भी ट्राइबल लैंग्वेज रई, अबड़ा नू किताब प्राइमरी स्तर नू पढ़ाबअना की अक्कुन आद पहल नंजकी रई और जोर लगवा लगनर किताब गुट्ठी अक्कुन। हाँ, पाठ्यक्रम नू अक्कुन सज्जका नू बा, पाठ्यक्रम नू पहली, दूसरी, तीसरी, चौथी, पाँचवीं तक, मतलब अदिन गा खैर एम हूँ पढ़ाबअदन तो अदिगे जानकारी रई, तो अन्नु मतलब ओन पाठ, दो पाठ, तीन पाठ गुट्ठी तक अन्नु मतलब पाठ्यक्रम नू शामिल नंजका नर कुँड़ुख़ भाषा। हाँ। तो अक्कुन अइय्या और भी काम चलरआ लगी, अक्कुन एन दो झनर ती जे अदी किताब कमआ गे are proof reading गुट्ठी नना लियर दिन, एडिटिंग गुट्ठी नना गे बरचकर रहचर रायपुर। निम्है जैसन हेड ऑफिस रई असन बरचकर रहचर तो एन भेंट नना केरकाचकन, इंटरव्यू होचकन। तो काम अक्कुन चलरआ लगी अक्कुन हूँ दिन बड़े स्तर पर। हाँ। तो ठीक रई भाई, अन्ती बहुत बहुत धन्यवाद निंगा गे, बरचकय कछनखरकय और बहुत तमाम सारी जानकारी नीन निंग्है बैकुंठपुर तरता चिच्चकय, कुँड़ुख़र के बारे में चिच्चकय, अस्ता कार्यक्रम और अस्ता उज्जना बिज्जना के बारे में तिंकय, तो एन निंगन बहुत बहुत धैन बखदन। ओलग्गी। हाँ, एन हूँ निंगन बहुत बहुत धन्यवाद चिअदन, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल चलाबआ गे और भविष्य नू आगे बढ़िया, मतलब, मेच्छा ती मेच्छा आगे परदा गे, ताकि नम्है कुँड़ुख़र एकता मना नेकन पूरा छत्तीसगढ़, झारखंड, उड़ीसा, बंगाल, मध्य प्रदेश, जितना भी फैलारका रअनर, चाहे काम काजी रअनर, चाहे उज्जा मोख़ा लगनर, अबड़ार हूँ, मतलब, जोड़ोर धीरे धीरे, ई एंग्है, मतलब, कहना चाहिए, विश्वास रई और एन कोशिश नन्दन धर्मेस ती कि, मतलब, थोड़ा सा जमारिन संतोष और नम्है जो भी मतलब ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल रई, इत्तुक एक दूसरे आलर ही मतलब एक दूसरे आलर ही सुख दुख नू मतलब शेयर ननोत खट्टोत तबे मतलब होना चाहिए, जोड़ना ही ओन्टा मतलब एक माध्यम बंचा केरा बहुत बढ़िया। हाँ, तो अक्कुन ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के लेके काफी आगे तक कत्था हूँ सोचा लगदन। और हो सके अगर होरमर के सहयोग गुट्ठी मंजा होले नाम एका मतलब सम्मेलन गुट्ठी, चाहे एन्ने किसिम की सामूहिक कार्यक्रम, ओन गुसन ख़ोंड़ना वाला कार्यक्रम होना नाम मदद। अक्कुन का ऑनलाइन नाम कछनखरआलदत मला। लेकिन अगर एन्ने संभव मंजा। वो कत्था निमके थोड़ा सा बओन बइल का, लेकिन एन थोड़ा सा नीन आगे बाचकय तो बहुत बढ़िया बाचकय। तो इदिन एंग्है दिमाग नू रई और एन सोचा लगदन कि भाई इदिन कम से कम इंडिया स्तर नू, है ना, कि नम्है अज्जो जो आलर ने इच्छुक रअनर बरआ गे, तो असन ओन्टा सम्मेलन बेसे ननर की नम्है कुँड़ुख़ कत्थन परदआ गे और जे भी नम्है पच्चा रीति रिवाज गुट्ठी रई, अदिन संरक्षित नना गे नम्है धरोहर रई, जैसे रोहतासगढ़ नू रई, नम्है रोहतासगढ़ ता किला, तो एन्देर नना ओंगोदत नम्है ती, तो अगर सामूहिक रूप से नाम ओक्कोत होले फिर कत्था मनो, नना ओंगोत कोई उपाय सुझरो। रोहतासगढ़ असन मतलब कहना चाहिए, अस्ता जो भी रई, थोड़ा सा किला, थोड़ा सा एंगन लगी, थोड़ा सा कि, थोड़ा सा असन समिति उमिति कमना या तो रई भी हन, तो एंगन थोड़ा सा अबड़न सहयोग ही, आर्थिक सहयोग ही जरूरत रई बेसे एंगन लग्गा ली असन। एन्देर कि भैया बहुत पुराना किला मना काली, तो अदिन थोड़ा सा नमन सहेजना रई, अदिन बढ़िया से उइना रई, और नम्है पच्चा धरोहर हके। तो अदिगे नीम थोड़ा सा अगुवा मंजका रअदर, कोहाँ आलर रअदर, तो थोड़ा सा प्रयास ननके जो भी मना ओंगो एकअम भी उला, मतलब सम्मेलन नन्ना चाहे, मतलब कोहाँ स्तर पे जैसे नीन अक्कुन कत्था कमचकय, तो अन्नु तेंगके गुट्ठी होले इतरा हूँ एम हूँ प्रयास नना गे लगो, जो भी मना ओंगो। हाँ, ठीक रई, इन्दा समर्थन चिअना खतरी गे एंग्है कत्थन। तो भाई, फिर से ओंगोन निंगा धन्यवाद चिअदन और ओलग्गी। जय जोहार।